परी कहीं एत परिश्रम करचु हाँ अरे शुणुनु कहीं बोहुचिलो मामा परीक्षा सरी जाऊ बोहिबु हाँ हाथ कौन है पुणी काली लिखि पारिबुनु जेजे घरे रहिबे मु भी बहुतली सकाळे दीटा लेखा आणुनु गोटे लेखा कहीं आणुचु हाँ दीटा लेखा आइले अंडा रोल कहीं अंडा रोल खाइबुनु आ कौन खाइबु आज खाइबुनु परदिन फ्राइडे अच्छा